कहीं बोले बुझी नहीं आसी भूकरे होइबा पड़बो से टाइम टेबल रे करबा पड़ हालेलुया। तो नंबर 1 पवन आम चुप करबार अच्छी बोले फर्स्ट पवन है आमर पार्टी बाटे बाहरी खराब खराब कथा भाषा पुणी पवन परी आमर शब्द पुणी कहतु आमर कथा भाषार शब्द पुणी कहतु कहतु आमर कथा भाषार शब्द पुणी कौन परी सेटा तुम्हें कहबो हालेलुया। आमे केमती कथा बार्ता होछु जे कार घर भांगी जाउची आमे केमती कथा बार्ता होछु कार मैरिज भांगी जाउची आमे केमती कथा बार्ता होछु जे कार हाड़ भांगी जाउची आमे केमती कथा बार्ता होछु सासु को बहू को स्त्री को पिला को कुटुंब को बालक को विश्वास को का को देखुनु आमे एमती मनिचा पाटी बाटी कहि पकोछु जे आमर कथा द्वारा गिरजा भांगी जाउची आमर कथा द्वारा घर भांगी जाउची आमर कथा द्वारा संबंध भांगी जाउची आमर कथा द्वारा जीवन मध्य बोले आमर शब्द गुणे विनाशक पवन जेतकी लोकर जीव अछि सत्य सत्य तुम जानिछ तुम ठीक रे व्यवहार करछ बोले जीवन पाइबो भूल रे व्यवहार करछ बोले मरण पाइबो लेखा आमर शब्द गोटे पवन परी पढ़ंतु आईब पुस्तक 8:2 आईब पुस्तक 8:2 तुम्भे केते काल एई सब कथा कहिबो तुम्भे केते काल एई सब कथा कहिबो और तुम मुखर वाक्य केते काल प्रबल वायु तुल्य हेबो तुमर मुखर वाक्य केते काल प्रबल वायु तुल्य माने मुखर शब्द प्रबल वायु धीर स्थिर वायु नहीं से एमिति कथा कहूची जे का कुएले ठेली पकई देबो से एमिति कथा बार्ता होची जे को घरले पकई देबो से एमिति कथा बार्ता होची को मंडलीले पकई देबो तार मुखर वाक्य एते प्रबल जे जीवन रे शांति नहीं आ का को शांति रे मो प्रिय प्रभु लोक माने आम जीवन रो कथा भाषा जदि आम ठीक करिनु बोले आमर शब्द रे प्रेम नाई बोले आमर शब्द रे क्षमा नाई बोले आमर शब्द रे मिलन नाई बोले आमर शब्द रे यीशुकर नाम नाई बोले आमर शब्द रे परिवर्तन शब्द नाई बोले वी आर नॉट ए क्रिश्चियन सेति पई आमानकर शब्द प्रबल वायु तुल्य हेबा को नाही आमानकर शब्द मिलन हबार अछि आमानकर शब्द क्षमा हबार अछि आमानकर शब्द दया हबार अछि आमानकर शब्द प्रेम हबार अछि केते लोक चालला किरे कथा वार्ता हे से गुटे मारात्मक पवन प्रेज लॉर्ड बाइबल रे लिखा अछि तुमे एक आरे करे एते मिसी करी रहिबा दरकार जे परस्पर मंडली सहित परस्पर परिवार सहित परस्पर परिवार सहित परस्पर संपर्क सहित तुमे एक आरे करे एते संपर्क गोड़ करी बा निबिड़ संपर्क मिसी करी रख जे सेतिरे पवन मध्य पसिबा को नाही बोली आईब पुस्तक 41 रो 16 और 17 वाक्य रे लिखा अछि एक आरेकर एते निकट जे एक आरेकर एते निकट जे वायु तोइरे प्रवेश करि पारे नाही आमे एपर परस्पर मिसी थिबार अछि गुटे गां रे थिले मध्य गुटे मंडली रे थिले मध्य गुटे पडिसा रे थिले मध्य गुटे परिवार रे थिले मध्य एक आरेक एते मिसी करि थिबार अछि गेट रहिबा को नाही सेते पवन पसिबा पाए पवन कोन फाट सृष्टि करबा विषय पवन कोन मारी देबा विषय पवन कोन छिन्न भिन्न कर देबा विषय पवन कोन अस्थिर कर देबा विषय देखिछ पवन पवन केमती भयंकर पवन हेले रास्ता घाट रे गछदार उड़ी उड़ी पड़ी जाउछन कि ना नाही कार छण उड़ी देबार देखिछ कि कार टीण उड़ेबाटा देखिछ कि से दिन जार घर छात उड़ी जाइथिबो टीण उड़ी जाइथिबो से घर लोकर अवस्था केमती संध्यार जदि तुरंत वर्षा आइ गले एडे बड़ मारात्मक जिनस होची पवन जदि सेई प्रकार हमर मुखर शब्द रे जदि कार जीवन रे दुख पहुंची हमर कथा भाषा द्वारा काकु जदि कष्ट लागिची हमें केडे बड़ कथा कहिचु पवन परि तार घर भांगी देइचु तार जीवन रे अस्थिर कर देइचु आहुरी जीसु को डाकी पकोचु संध्या सकाळ प्रेज द लॉर्ड न बदलिबा हृदय जीसु को डाकंतु नाही एक आरे करे एते निकट जे सेतिरे वायु प्रवेश करि परिबो नाही आम मानक जीवन रे एमिति मिसी थिबार छी कोन से शैतान रो चालाकी हमर भितरे पसबा को नाही कारण लेखा अछि संदेह करबा लोक माने गुटे गुटे पवन के माने
যদি সন্দেহ করুଛୁ স্ত্রী কু সন্দেহ, স্বামী কু সন্দেহ, পুଅ ମାନଙ୍କୁ সন্দেহ, ବାଳକକୁ ସନ୍ଦେହ, ବିଶ୍ୱାସୀକୁ ସନ୍ଦେହ, ପରସାଗରକୁ ସନ୍ଦେହ, ଯାହାକୁ ବି ଡାଉଟ କରୁଛୁ ବୋଲେ ଆମେ ଗୋଟେ ଗୋଟେ ପବନ। ଯାକୁବ 1:6 ଲେଖା ଅଛି ସନ୍ଦେହ କରିବା ଲୋକମାନେ। ସନ୍ଦେହକୁ ଆମର କୋରାପୁଟିଆ ଭାଷାରେ ସନ୍ଦେହକୁ କଣ କହିବେ? ଫିସଲା ନା ଖୋସଲା? ଫିସଲା। ଫିସଲା ବୋଲେ ବୁଝଛ କି? ଫିସଲେଇବାଟା ବୁଝଛି କି? ডাউট করুছ কি কাকু? সন্দেহ করুছ কি কাকু? হিসলাউছ কি কাকু? হিসলাউছ মানে সন্দেহ করুছ বলে তুমি কিয়ে বি হেইথাও তুমি গোটে বিনাশ করদেবা পবন। নিজর জীবনে শান্তি নথিব আউরি অন্যর পরিবারে মধ্যে তুমি শান্তি দেব নাই। পড়ন্তু 1:6 যাকুব। কিন্তু ସେ କିଛି ମାତ୍ର ସନ୍ଦେହ ନ କରି কিন্তু সে কিছু মাত্র সন্দেহ ন করি ବିଶ୍ୱାସ ସହ ପ୍ରାର୍ଥନା କରୁ। বিশ্বাস সহ প্রার্থনা করু। କାରଣ ଯେ ସନ୍ଦେହ କରେ কারণ যে সন্দেহ করুছি ସେ ବାୟୁରେ ଇତସ୍ତତ ଚାଳିତ ସମୁଦ୍ରର ତରଙ୍ଗ সে ସଦୃଶ। বায়ুরে এপট সেপট ভুলিবা লোক পরি সমুদ্রর তরঙ্গ যেমতি হলুথিব, তার জীবন হলুথিব, তার পরিবার হলুথিব, নিজে শান্তিরে রহুনথিব, আর যাহাকু ডাউট করছি তাকু মধ্যে শান্তিরে বঞ্চবা পাই সন্দেহ করিবা লোক মানে গোটে গোটে পবন তাঙ্কর কুটুম্বকু তাঙ্কে একা অশান্তিরে পকাউଛନ୍ତି। তার জীবনকু সে একা অশান্তি করুছি। সে শান্তি খুঁজলে বি মিলব নাই, কারণ সে সন্দেহর আত্মাকু জীবନରେ বড়াউছি। সন্দেহ করিবা স্ত্রী হো, সন্দেহ করিবা পুଅ হো, সন্দেহ করিবা বাপা হো, সন্দেহ করিবা বালক হো, সন্দেহ করিবা কিଏ ବି ହେଇଥାଉ, সে গোটে মারাত্মক পবন। জীবନରେ শান্তি নাই, ଅନ୍ୟକୁ ମଧ୍ୟ ଶାନ୍ତି ଦେବ ନାହିଁ। ମୋ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ଯଦି ଶାନ୍ତି ପାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ମିଳନ ପାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଏ ସନ୍ଦେହର ପବନକୁ ଚୁପ୍ କରାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତାହେଲେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ମିଶି ଯାଆନ୍ତୁ। ସେ ତୁମମାନଙ୍କୁ ଶାନ୍ତି ଦେବେ। ଆଇବ 21:22 ବାକ୍ୟରେ ଲେଖା ଅଛି। ଆଇବ 22:21 ବାକ୍ୟ। ଆଇବ 22:21 ବାକ୍ୟ। ଆଇବ 22:21। ଏବେ ତୁମେ ତାହାଙ୍କ ସହିତ ପରିଚିତ ହୁଅ। ଏବେ ତୁମେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ପରିଚିତ ହୁଅ। ଏବେ ତୁମେ ଯୀଶୁଙ୍କ ସହିତ ପରିଚିତ ହୁଅ। ଏବେ ତୁମେ ତାହାକୁ ତ୍ରାଣକର୍ତ୍ତା ରୂପେ ଗ୍ରହଣ କର। ଏବେ ତୁମେ ଯୀଶୁଙ୍କ ପରି ଜୀବନ କାଟ। ଏବେ ତୁମେ ତାଙ୍କ ସହିତ ପରିଚିତ ହୁଅ। ତହିଁରେ ଶାନ୍ତି ହେବ। ତହିଁରେ କଣ ହେବ? ଜୀବନରେ ଶାନ୍ତି ହେବ, ପରିବାରରେ ଶାନ୍ତି ହେବ, ମଣ୍ଡଳୀରେ ଶାନ୍ତି ହେବ, କମଉଥିବା 10 ଟଙ୍କାରେ ମଧ୍ୟ ଶାନ୍ତି ଥିବ। Praise the Lord. ମୋ ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଯଦି ଆମେ ସନ୍ଦେହ କରୁଛୁ, ଆମ ମୁଖ ଦ୍ୱାରା କାହାର ଘର ଭାଙ୍ଗୁଛୁ, ଆମର ଶବ୍ଦ ଦ୍ୱାରା କାହାର ମଣ୍ଡଳୀ ଭାଙ୍ଗୁଛୁ, ଆମର କଥା ଭାଷା ଦ୍ୱାରା କାହାକୁ କଷ୍ଟ ଦଉଛୁ ବୋଲେ ଆମେ ମାନେ ଗୋଟେ ପ୍ରବଳ ବାୟୁ ତୁଲ୍ୟ ଶବ୍ଦ କଥାବାର୍ତ୍ତା। ଏ ଜୀବ ନିଆଁ, ପୁଣି ଜୀବ ଇଜିକଲ୍ ଟୁ କଣ? ନିଆଁ। ପଢିବା ଦରକାର ନାହିଁ। ଯାକୁବ 3:6 ଲେଖା ଅଛି ଜୀବ ବୋଲେ ପୁଣି ଭସ୍ମ କରିବା ନିଆଁ। କେତେ ଘରକୁ ପୁଡେଇ ଦେଇଛୁ ଆମେ, କେତେ ଲୋକକୁ ଜୀବନ୍ତ ଜଳେଇ ଦେଇଛୁ ଆମେ, ଶବ୍ଦ ଦ୍ୱାରା, କଥା ଦ୍ୱାରା। ମାତ୍ର ସେଇ ଯୋଉ ବ୍ୟକ୍ତି ଜଳେଇ ଦେଇଛି ରବିବାର ଦିନ ଫାଷ୍ଟ ଲାଇନରେ ଗିର୍ଜାରେ ବସୁଥିବ, ଆଉ ଯୀଶୁକୁ ଡାକି ପକଉଥିବ। ଯୀଶୁ ଶୁଣି ନଥିବେ କେବେ ବି ତୁମ ପ୍ରାର୍ଥନା। Praise the Lord. ମୋ ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଆମମାନଙ୍କ ମୁଖରେ ଯଦି ଏ ପ୍ରକାର ଏକ ବିନାଶକ ପବନ ଅଛି, ପ୍ରବଳ ବାୟୁତୁଲ୍ୟ ଶବ୍ଦ ଅଛି, ଭାଙ୍ଗି ପକେଇବା, ପୁଡେଇ ପକେଇବା, ଜଳେଇ ପକେଇବା, ସନ୍ଦେହ କରିବାର ଶବ୍ଦ ଅଛି, ତାହେଲେ ଆମେ ମାନେ ଗୋଟେ ଗୋଟେ ପ୍ରବଳ ବାୟୁତୁଲ୍ୟ ଜୀବନ କାଟୁଅଛୁ। ବାଇବେଲରେ ଲେଖା ଅଛି ଯଦି ତମର ଘରେ ତମର ଦ୍ୱାରା କିଏ କଷ୍ଟ ପାଉଛନ୍ତି ବୋଲେ, ବଢିଆ ବିଷୟ କହୁଛି, ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ବାକ୍ୟ କହୁଛି, ମୋର ଦ୍ୱାରା ମୋର କୁଟୁମ୍ବ ଯଦି କଷ୍ଟ ପାଉଛି ବୋଲେ ମୁଇଁ ଗୋଟେ କିଏ? ମୁଇଁ ଗୋଟେ ପବନ, ମୁଇଁ ଭଲ ଲୋକ ନାହିଁ। ପଢନ୍ତୁ ହିତୋପଦେଶ 11:29। ହିତୋପଦେଶ 11:29 ଲେଖା ଅଛି ମୋର ଦ୍ୱାରା ଯଦି ଆମର କୁଟୁମ୍ବ ଭଲ, ମାନେ ବଢିଆ ଲେଖା ଅଛି ଓଡିଆରେ। ପଢନ୍ତୁ। ଆପଣା ପରିବାରକୁ ଯେ ଦୁଃଖ ଦିଏ, ନିଜର କୁଟୁମ୍ବକୁ, ନିଜର ପିଲାମାନଙ୍କୁ, ନିଜର ପରିବାରକୁ, ନିଜର ମଣ୍ଡଳୀକୁ, ନିଜର ସ୍ତ୍ରୀକୁ, ନିଜର ପିଲାମାନଙ୍କୁ ଯେ ଦୁଃଖ ଦିଏ ସେ ବାୟୁ ରୂପ ଅଧିକାର ପାଏ। ସେ କେମିତି ଅଧିକାର ଅଛି? ବାୟୁ। ସିଏ ଘରକୁ ଉଡେଇ ଦଉଛି, ଘର ଶାନ୍ତି ଉଡେଇ ଦଉଛି।
ଘରର ଶାନ୍ତି ଉଡେଇ ଦଉଛି। ସେ କେଡେ ବଡ ମାରାତ୍ମକ ବାୟୁକୁ ଆମେ ଘରେ ଖାଇବା ପାଇଁ ଦଉଛୁ। ଯିଏ ଘରକୁ ଦୁଃଖ ଦଉଛି ସେ ଭଲ ଲୋକ ନାହିଁ। ଯେ ମଣ୍ଡଳୀକୁ ଦୁଃଖ ଦଉଛି ସେ ଭଲ ଲୋକ ନାହିଁ। ଯେ ଗାଁକୁ ଦୁଃଖ ଦଉଛି ସେ ଭଲ ଲୋକ ନାହିଁ। ବାଇବେଲ କହୁଛି। ଆଉ ଥରେ ପଢ, ଭଲରେ ପଢ। କେତେ ଲୋକ କାନ ବୁଡେଇ କରି ଶୁଣୁଛନ୍ତି। ଆପଣା ପରିବାରକୁ ଯେ ଦୁଃଖ ଦିଏ ନିଜର ପରିବାରକୁ ଯେ ଦୁଃଖ ଦିଏ ସେ ବାୟୁ ରୂପ ଅଧିକାର ପାଏ। ସେ କି ରୂପ ଅଧିକାର ପାଇଛି? ମାନେ ସେ ଖାଲି ଦୁଃଖ ଦେବାଟା ଆଗ ଜାଣିଛି। କାହାର ଅଶ୍ରୁର କଷ୍ଟ ଜାଣିନି, କାହାର ବେଦନା ଜାଣିନି। ମୁଁ କହିଲେ କେତେ ଦୁଃଖ ହେବେ ସେଟା ଭାବୁନି ସିଏ। ପାଟିକୁ ଯୋଉଟା ଆସୁଛି, ମନକୁ ଯୋଉଟା ଆସୁଛି, ଯୋଉଟା ଭାବୁଛି ସେଟା କହି ଚାଲିଛି ସିନା। ପବନ ପରା, ତାର କାମ ଆକା ଦୁଃଖ ଦେବା, ତାର କାମ ଆକା ମାରିଦେବା, ତାର କାମ ଆକା କଷ୍ଟ ଦେବା। हिंदी रे बढ़िया लिखा है, सुनो। जो अपने घराने को दुख देता है उसका भाग वायु ही होगा। बोले निजर कुटुंब को दुख दउची बोले तार भाग कौन हेबो? वायु। किछि नाही, पवनर कि सची? पवन खाई करी बंचबो कि तमे? मने रखी थांतो, जदि तमर द्वारा तुमर पिला की, तुमर स्त्री की, तुमर लोक की क्या को जदि तुमे कष्ट दउच बोले, मोर भाषा मु कहूँ तुम्हें तो ख्रिस्टियान नहीं, तुम्हें भल लोक नहीं, तुम्हें गोटे गोटे पवन तुम कुटुंब को तुम्हें दुख दौच। जो कुटुंब की ते गोटे अली खाइबा दौरान, तो ड्रेस धुई कर दौरान, तोर आवश्यक जगाऊँ, जदि से कुटुंब को तोर द्वारा दुख पाऊँ बोले तुई गोटे भयंकर मारात्मक पवन। हालेलुया। मो प्रिय लोक माने पवन बिल्कुल भल विषय नहीं। से जीशु ख्रीष्ट नौकार गला बेल को पवन को शांत कले, चुप कले। आपणकर विरोध में आसुवा न हवा आलतू फालतू कथा को जीशु नाम रे शांत करंतु, चुप करंतु। पवन बिल्कुल भल विषय नहीं। संदेह करिवे, अस्थिर करिवे, अशांति रे रहिबे, शब्द रे नाना प्रकार शब्द कहिबे। ए प्रकार लोक मानक ठारू जागृत हवा दरकार। एमती पवन को शांत करवा दरकार। प्रेज द लॉर्ड। 2 नंबर पवन मुझे कमी दौचे। हाँ, 2 नंबर पवन न खाइले ना आज्ञा लंबा कर बोली कहवा लोक मैंने गोटे जोर से हालेलुया कहतु। मीटिंग सरला पर एमती हालेलुया गोटे सुनवार अछि। प्रेज द लॉर्ड। 2 नंबर पवन है जे पाप काम करुचंती, अधर्म काम करुचंती, अन्याय काम करुचंती, आर कुटरे तार कुटरे, आर कथारे तार कथारे नहबा पापरे फसित होचंती। छकरे हटा, घरे हटा, पाप करवा लोक माने, अधर्म करवा लोक माने गुटे गुटे पवन आउ ए पवन ताकू उड़ेई करी मारी देबो बोल लेखा अछि। जिसाय 64 रो 6 वाक्य। जिसाय 64 रो 6 वाक्य। हां, जिसाय 64 रो 6। कारण आमे समस्ते असुचि लोकतुल्य होइअछु। हां, और आम मानकर धर्म कर्म सबु असुचि वस्तु तुल्य अटे। हां, और आमे समस्ते पत्र तुल्य जीर्ण होउअछु। आमे समस्ते पत्र तुल्य जीर्ण होउछु। आउ आम मानकर अपराध सबु, आम मानकर अपराध सबु वायु परि आम मानक उड़ाई निए। आम मानकर अपराध पाप अन्याय सबु वायु परि आम मानक उड़ाई निए। उड़ेई नेबाटा कोटे रखबो ताकू जणा कि जोटा उड़ेई करी नौची गुटे गच्छ को उड़ेई करी नेले से आराम रे जाय को कांतरे रखबो कि छेची करी फिंगबो कि ना नहीं? प्रेज लॉर्ड। जो दिन से उड़ुची बोले ताकू जागा कोट मिलबो ग्यारंटी। पाप करवा लोक माने, अन्याय करवा लोक माने, अधर्म करवा लोक माने जदि पाप करूचंती बोले पवन होइचंती से माने उड़ी करि जिवे। को पत्र गदारे ले बाजबे, को गछरे ले बाजबे, को कांतरे ले बाजबे, कोटे भी बाजबे, पड़ी जिवे। पूरा पढ़ न पड़ा, पढ़िबे उठिबे नै लेखाय नि कि पूरा पढ़ो। हां, कारण आमे समस्ते असुचि लोकतुल्य होइअछु। और आम मानकर धर्म कर्म सबु असुचि वस्त्र तुल्य अटे।
ଓ ଆମେ ସମସ୍ତେ ପତ୍ର ତୁଲ୍ୟ ଜୀର୍ଣ୍ଣ ହଉଛୁ ଜୀର୍ଣ୍ଣ ହଉଛୁ ଆଉ ଆମ ମାନଙ୍କର ଅପରାଧ ସବୁ ବାୟୁ ପରି ଆମ ମାନଙ୍କୁ ଉଡାଇ ନିଏ। ଆମମାନଙ୍କର ଅପରାଧ ସବୁ ବାୟୁ ପରି ଆମକୁ ଉଡେଇ କରି ନେଇଯିବ। ଯଦି ପାପ କରୁଛୁ, ଅନ୍ୟାୟ କରୁଛୁ, ଅଧର୍ମ କରୁଛୁ, କ୍ଷମା ମାଗୁନୁ, ପ୍ରଭୁକୁ ଡରୁନୁ, ବାଇବେଲକୁ ଡରୁନୁ, ସେବକକୁ ଡରୁନୁ, ପବିତ୍ର ଆତ୍ମାକୁ ଡରୁନୁ, ପାପ ଆକା କରୁଛୁ ବୋଲେ ଏ ପାପ ଦିନେ ଉଡେଇ କରି ନେବ। କୋ ପତ୍ର ସହିତ ମଡେଇ ଦବ, ନହେଲେ କୋ କାନ୍ଥରେ ବଜେଇ ଦବ, କୋ ଗଛରେ ବଜେଇ ଦବ, ତମେ ପଡିଯିବା, ଉଠି ପାରବ ନାହିଁ। ହାଲେଲୁୟା। ପାପ ଅଧର୍ମ କରିବା ଲୋକମାନେ ଗୋଟେ ଗୋଟେ ପବନ। ଏମାନେ କଣ ହେବେ? जो पर्यंत एमाने उड़ी नांती से पर्यंत, जो पर्यंत एमाने पाप करी नांती, जो पर्यंत एमाने अधर्म करी नांती, जो पर्यंत एमाने भूल करी नांती, से माने प्रभुंको पाखरे थिबे, वाक्य पाखरे थिबे, सेवकंको पाखरे थिबे, शिक्षा पाखरे थिबे। किंतु जो दिन पाप करिवे, जो दिन अधर्म करिवे, से माने उड़ी जिवे बोले प्रभुंको ठारू अलगा हेई जिवे। जिसाय 59 रो 2 वाक्य, जिसाय 59 रो 2 वाक्य रे लेखा अछि, तुम मानकर अधर्म और पाप तुमको परमेश्वर को ठारू विच्छिन्न करि देई अछि। मात्र तुम मानक अपराध सबु, मात्र तुम मानकर अपराध सबु तुम मानक परमेश्वर मध्य रे, तुम मानक परमेश्वर मध्य रे विच्छेद घटाई अछि। पवन मन रखि थाओ, पाप करूछ, अधर्म करूछ बोले यीशु को पाखरे रहि पारबो नाही। पाप करवा लोक माने, अधर्म करवा लोक माने स्वर्ग जाई पारबे नाही जदि क्षमा मागी नांती बोले। कारण तांकु परमेश्वर को विच्छिन्न हेई जिवे, अलगा हेई जिवे। शांतिर परमेश्वर दूर को जाई अशांति रे बंचिबे, सुस्थकारी परमेश्वर ठारू दूर को जाई असुस्थ रे रहिबे। ओ आशीर्वाद देवा परमेश्वर ठारू जाई दूर रे जाई अभिशाप रो जीवन काटिबे। पाप अधर्म गुटे पवन अटे, पवन सहित खेलंतु नाही, पाप सहित खेलंतु नाही, अधर्म सहित खेलंतु नाही। जीवन रे जणातरे अजाणतरे भूल होईची, पाप होईची, अधर्म होईची, जणे यीशु ख्रीष्ट अछंती तांको पाखकु जांतु, क्षमा मागंतु, तांकर रक्त रे समस्त पाप धोइबार अधिकार तांको पाखरे अछि। किंतु जानी जानी पाप करिवो, जानी जानी भूल करिवो, ताहेले तुमे उड़ी जीवो, तुमर गति आ मिलिबो। केमती उड़ीबो? गीत संगीता 1 रो 4 वाक्य रे लेखा अछि, गीत संगीता 1 रो 4 वाक्य रे लेखा अछि, अधार्मिक माने, दुष्ट माने, से माने वायु तुल्य तुच्छ परि उड़ी चली जिवे। दुष्ट माने से प्रकार नुहंती, हां, मात्र वायु द्वारा चालित तुष तुल्य अटंती। वायु द्वारा चालित तुच्छ चस्सु परि हेबे, कार कामरा से माने उड़ी चली जिवे। मोर प्रिय लोक माने, पाप करो नाही, लुचि करी भी करो नाही, देखै करी भी करो नाही, प्रभु को विरोध रे करो नाही, कार विरोध रे करो नाही। तुमे पाप कले उड़ी जीवो, दुष्ट होई जीवो, आ तुमको के बचै पारबे नाही। जदि बंचिबा पई चाहउचंती, पाप कर्म को छाडंतु, दुष्ट कर्म को छाडंतु, वायुर समस्त चालाकी को चिनी कर ताको धुरे रखंतु। वायु आदो भल विषय नाही, पवन बिल्कुल भल विषय नाही। पवन अधर्मर कर्म जदि करूछु, हम माने पवन सहित खेलुछु, आउ एई पवन दिन हमन को उड़ेई नहीं करी मारी देबो। दुष्ट कर्म, अधर्म कर्म, अधर्म कर्म कोन बोले? प्रभु को पाखरे गुटे दिन बंची पारबो नाही, से गुटे दिन गुटे अड़ी रही पारबो नाही। यीशु को सहित रहिबा पई चाहउचंती, चर्च सहित थाओ न थाओ सेटा संपर्क नाही प्रभु को। यीशु को सहित स्वर्ग रे रहिबार अछि बोले यीशु पवित्रता को चाहती, यीशु निर्मलता को चाहती, यीशु तांको सदृश हेबा पई से सबको अनुग्रह देबे। किंतु से अनुग्रह पाइला परे मध्य तांको आमे इग्नोर कर दे, तांको आमे पासरी दे, हमर पाप, हमर अभिलाष, हमर जीवन जदि काटुथिबा ताहेले आमे उड़ी दिबा। मुखिला बळ थाउ बळ न थाउ, पाप जदि आसुची ता मन को उड़ेई देई देबो, उड़ेई नै जीवो। बाइबल लेखा अछि, पाप फर्स्ट लोक को किणिबो बोल लेखा अछि। कोन कहली कोनतो? मते कोनतो तमे जदि गुटे छेली की, कुकुड़ा की, मेंढा की किणीच बोले, तमे किणीच बोले कोन करबो ताको? नले गुटे मोबाइल किणीच बोले ताको कोन करबो? तमे कोन करबो? तमे आपको किणीच बोले आपको मन इच्छा व्यवहार करबो, तमर इच्छा रे को व्यवहार करबो, तार इच्छा रे नहीं। तमे आमर इच्छा ये हो,
ହେବ କି ନା ନାହିଁ? ଯଦି ପାପ ଆମକୁ କିଣିଛି ବୋଲେ ସେ ତାର ଇଚ୍ଛାରେ ଆମକୁ ବ୍ୟବହାର କରିବ, ଆମର ଇଚ୍ଛାରେ ସିଏ ନାହିଁ। ଘରେ ଯାଇ ପଢିବେ, ରୋମିଓ 7 ଅଧ୍ୟାୟରେ ଲେଖା ଅଛି ପାପ ଆମମାନଙ୍କୁ କିଣିବ ଆଉ ତାର ଇଚ୍ଛାରେ ଆମକୁ ବ୍ୟବହାର କରିବ। ମୋ ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ପାପ ଅଧର୍ମ ଗୋଟେ ପବନ, ଏ ଉଡେଇ ନେଇଯିବ, ଅସ୍ଥିର କରିଦେବ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରୁ ଅଲଗା କରିଦେବ। ଗୀତ ସଂହିତା 107:29 ବାକ୍ୟରେ ଲେଖା ଅଛି, ଗୀତ ସଂହିତା 107:29 ବାକ୍ୟରେ ଲେଖା ଅଛି, ଆମେ ଏ ପ୍ରକାର ପବନକୁ ଶାନ୍ତ କରିବା ଆପଣାର ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ବୋଲି ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି। ହଁ, ସେ ବତାସକୁ ସୁସ୍ଥିର କରନ୍ତି, ସେ ବତାସକୁ ସୁସ୍ଥିର କରନ୍ତି, ତଉ ସମୁଦ୍ରର ତରଙ୍ଗମାଳା ନିରସ୍ତ ହୁଏ। ତଉ ସମୁଦ୍ରର ତରଙ୍ଗମାଳା ନିରସ୍ତ ହୁଏ। ତରଙ୍ଗ, ଯୋଉ ସମୁଦ୍ରରେ ତରଙ୍ଗ ଏମିତି ଢେଉ ପରି ଉଠୁଛି ନାଇଁ କି, ସେଟା ପବନ ଦ୍ୱାରା ଗୋଟେ ତରଙ୍ଗ ସୃଷ୍ଟି ହଉଛି। ଶାନ୍ତ ଥିବା ପବନ, ଶାନ୍ତ ଥିବା ସମୁଦ୍ର ଗୋଟେ ଢେଉ ଦେଖା ଯାଉଛି ବୋଲେ ଗୋଟେ ପ୍ରଚଣ୍ଡ ପବନ ଯାଉଛି, ସେ ପାଣିରେ ବାଜୁଛି, ତାପରେ ସେଟା ଢେଉ ହେଇ ଉଠୁଛି। ଆମ ଜୀବନରେ ଏ ପ୍ରକାର ପ୍ରଚଣ୍ଡ ବାୟୁକୁ, ଅଧର୍ମର ବାୟୁକୁ, ଯୋଉ ପାପ ରୂପ ଅଧର୍ମର ବାୟୁ ଆମ ଜୀବନକୁ ଆସୁଛି, ଆମକୁ ବିଚଳିତ କରୁଛି, ପାପରେ ମଗ୍ନ କରୁଛି, ଦୁଷ୍ଟତାରେ ମଗ୍ନ କରୁଛି। ଭୁଲ କଲେ ମଧ୍ୟ ଜଣା ପଡୁନି, ପାପ କଲେ ମଧ୍ୟ ଜଣା ପଡୁନି, ପାପ କଲେ ହାଇ ଲାଗୁଛି, କିଏ ଦେଖୁନାହାନ୍ତି, ଜଣା ପଡୁନି ବୋଲେ ତାର ଅର୍ଥ କଣ ଜାଣିଛ? ବିବେକ ମରି ଯାଇଛି ବୋଲବାଟା। କଣ ମରି ଯାଇଛି? ଯାହାର ବିବେକ ମରି ଯାଇଛି ବୋଲେ ନାକି ପାପ କଲେ ମଧ୍ୟ ତାକୁ ଜଣା ପଡବ ନାହିଁ। ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ, ଯେ ପାରାଲେସ୍ ହେଇଯାଇଛି, କଣ ହେଇଯାଇଛି? ପାରାଲେସ୍, ସେଇ ଖଟରେ ପଡିଛି, ତାର ହାତ ଚାଲୁନି, ଗୋଡ ଚାଲୁନି, ତାକୁ ଯାଇକରି କେତେ ଠେଲ, ତାକୁ କେତେ ଦବ, କେତେ ଚିମଟା କର, ଜଣା ପଡବ କି? ଜଣା ପଡବ ନାହିଁ। ସେମିତି ଏକା ଯାହାର ବିବେକ ମରି ଯାଇଛି, ଯାହାର ବିବେକ ଶୂନ୍ୟ ହେଇଯାଇଛି, ସେ ପାପ କରୁଥିବ, ମିଛ କହୁଥିବ, ଲଣ୍ଡ ଭଣ୍ଡ କରୁଥିବ, ଅନ୍ୟାୟ କରୁଥିବ, ରାସ୍ତାରେ ଜଗି କରି ଚୁରଉଥିବ, ତାର ବିବେକ ମରି ଯାଇଛି, ସେଥିପାଇଁ ସେ ଅନ୍ୟାୟ ଅଧର୍ମ କଲେ ମଧ୍ୟ ଜଣା ପଡୁନି। Praise the Lord. Hallelujah. ପାପ ଆଉ ଅଧର୍ମ ଗୋଟେ ପବନ, ପ୍ରଭୁଙ୍କୁ ତମକୁ ଦୂରରେ ରଖିଦେବ। ମୋ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ଏସବୁ ପବନକୁ ଶାନ୍ତ କରିବା ଦରକାର। ଜୀବନରେ ପବନ ଆସିବାକୁ ନାହିଁ, ଜୀବନରେ ପବନ ଆସିବାକୁ ନାହିଁ। 3 ନମ୍ବର ପବନ, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। 3 ନମ୍ବର ପବନ 5 ମିନିଟ୍ ପରେ କହିବି। ଏବେ ଗୋଟେ ଗୀତ ଗାଇ ଦାନ ନେବେ ପୁଣି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଗୀତ ଗୋଟେ ଗାଇବା, ଦାନ ଟିକେ ନେବେ, ତାପରେ 3-4 କହି କରି ସରେଇବେ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଗୀତ ଗାଇବା ଲୋକ କିଏ?